छोरी ते काम बूझे के के काम है? बावले ने न्यू नहीं पता, एक छोरी ने एक छोरे ते भला के काम हो सके है? के काम हो सकेगा? के पता तन्ने लकड़ी का भरोटा काट रखा, उसे उठवाती हो मेरे पे। हाँ, और क्या, यहाँ तो लकड़ी के भरोटे उठाने लग रहे हैं। पहले प्रोग्राम ही कर लिए, भरोटे बाद में ठा लिए। ऐसा है, दादा बाला का प्रोग्राम भी चलता रहेगा और काम धंधे भी सारे होते रहें। अरे पहले प्रोग्राम कर ले, लेकिन तू अपनी एक चित होके। अपनी सही बात पे आ, तू कौन है, क्या है, मतलब है, क्या मतलब है? अच्छा। हाँ, ये बता। मेरा नाम सावित्री है। अब तू अपना नाम बता। मेरा? हाँ, अपना इंट्रोडक्शन दे। अच्छा, ले पहले पेड़ पै तै नीचे तो उतर आऊं कम से कम। हाँ, उतर। अच्छा। इंट्रोडक्शन ये है कि मेरा नाम सत्यवान है। अच्छा। और सत्यवान। मेरे तेरे नाम सत्यवान। हाँ। और मेरा नाम सावित्री, फिर तो जोड़ी ऐसी रहेगी। सुन तो सही, मेरे माता पिता ने ये कही के? कि वनों में जंगली जानवर भी रहें, उनसे तो चौकस रहना ही रहना है। अच्छा। कोई गैर आदमी भी हो, उससे भी चौकस रहिए। ठीक। और कोई औरत हो, हाँ। उससे सबसे ज्यादा चौकस रहिए। भाई, यो गलत हो गया। बिल्कुल। कोई औरत हो तो उससे चौकस रहिए के? हाँ, और दूर से बात करिए। दूर से, चल, दूर से ही सही। हाँ। और चौकस भी ठीक बता दिया। बिल्कुल। हैं? हाँ। चौकस भी रह लिए, थोड़ा दूर भी रह लिए, कोई बात नहीं। अच्छा। पर बात तो हो जाए करेंगी। बात तो हो जाया करेंगे। अब बात बता, कभी कभी। मकसद क्या है तेरा? अच्छा। हाँ। तो शादी का इरादा है, शादी का। शादी तो मैं जानता ही नहीं, क्या होती है भला ये शादी। हैं? मुझे नहीं पता शादी वादी का। देख इसे बहरू को देख। हेलो। ब्याह नहीं पता इसे के हो। ना। ब्याह नहीं पता इसे के हो। तू तो शादी कह रही थी। शादी, हाँ। ब्याह जानता हो? ना, ना ब्याह जानता। मैरिज जानता हो? ना, मैरिज वेडिंग जानता हो? ना, वेडिंग कुछ नहीं जानता। ना, बिल्कुल नहीं। बिल्कुल पैदल है। मुझे बताया ही नहीं। बिल्कुल पैदल है। मेरे माता पिता ने आज तक नहीं बताया। अच्छा। तो मैं जानता कैसे? अरे, माता पिता बताए करें के ये बात? बताओ, हैं? हैं? हाँ, अपने आप बेरा हो जा है। ना। अच्छा, हाँ। तो सुन। हाँ। एक पॉइंट और है मेरे पास में। वो बता। कि तेरे घर में हाँ। मेरे जैसी हाँ। कोई है? हाँ, है। कौन है? मेरी माँ है। और देखे इसे? औरत ना मेरी माँ है। बिल्कुल। यहाँ ब्याह की बात चल रही है, आप अगला माँ पे ही अटका पड़ा है। भाई, ऐसी औरत तू है, ऐसी। अरे, तेरे घर में मेरे जैसी कोई जवान छोरी? ना, जवान छोरी कोई नहीं। अच्छा? ना, हमारे घर में नहीं है, तो आसपास में भी नहीं है। तो हमसे संपर्क कर। मुझे क्या जरूरत है? ब्याह करवाना नहीं? मतलब, अच्छा, हाँ। अब समझ में अब आई। कुछ आगी दिखे बात समझ में। तू ब्याह इस बात को कह रही है। हाँ। तू पाणी ग्रहण संस्कार को कह रही है। अरे तेरे की, पाणी ग्रहण संस्कार तो जाने पूरा लिटरेचर। हाँ, बिल्कुल। अरे ब्याह नहीं जानता। देख, देख, ये बात बना रहा है। हाँ। मैं तेरे साथ में पाणी ग्रहण संस्कार नहीं कर सकता। क्यों? क्यों नहीं कर सकता? हाँ। बता दूं? हाँ। तो सुन ले। सुना दे। मैं निर्धन तने कोई साहूकार चाहिएगा। कोन्या। और? बता दूं मन्ने के चाहिए? बता। भाइयों, बता दूं? तो सुन। हाँ। और के मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। मैं निर्धन तने, ओ मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। कभी पार लगाती रे नजर, कभी पार, कभी पार लगाती रे नजर। ओ सैया घायल किया रे तूने मोरा जी। ठुमके लगा के दिखावे है मुझे। हाँ। मैं तेरे, जब तू ठुमके मारेगी ना, हाँ। जैसे महाराज जी हैं, अच्छा। महंत जी, हाँ। हम दोनों मुंह फेर लें ऐसे ठुमकों से तो। अच्छा। हम देखे ही नहीं तेरे ठुमके। ना, बात इतनी कसूती आवेंगी। हाँ। जो हकीकत है, महाराज जी भी खुश हो जाएंगे मेरी बात ने सुन सुन के। अच्छा। हाँ, ऐसी ऐसी बात कहूंगी। अच्छा। हाँ। तेरे घर जैसे, तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं, तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं। धरती में, ओ मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। ओ मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। मेवा और मिष्ठान, मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। मैं रूखी सूखी, हाँ, मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं, कोई आंट नहीं। और तुझे एक चीज और चाहिएगी। के? वो भी मेरे बस की लेनी नहीं है। सुन, अरे तू ब्याह की हामी भर, तेरे साथ चटनी से सिलबट्टा से चटनी पीस लूंगी, चटनी जी खाने के लिए ना, ना, तैयार है। समस्या कई है। चलो, खाना तो तू खा लेगी, अच्छा। लेकिन वे चीज कहाँ से लाके दूंगा? अच्छा। कौन सी? हाँ, कौन सी? तनै बिछुए और बिंदी, हाँ। तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। तनै बिछुए और बिंदी सब सिंगार, यो तो पता ना किसने खाया। यूं कह तन्ने पता नहीं के के चाहिएगा। और मैं न्यू कह रही कि हमें कुछ ना चाहिए। बता दूं मन्ने के चाहिए? बता। और हमें के चाहिए? हाँ, बता। कहे अब के बार। तनै बिछुए और बिंदी, तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। यदि मेरी बात अच्छी लगे और हकीकत हो तो मेरे नाम की ताली बजानी है। अच्छा। ठीक है? कह के ध्यान से सुननी है, कहिए एक बार और। तनै बिछुए और बिंदी, तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। ओ मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। क्या बात है जी। ए सावित्री, कह दे। एक समस्या और है। अच्छा। कि जिसकी वजह से मेरी तेरी जोड़ी फिट नहीं बैठती। अच्छा। वो भी बता दूं? वो भी बता। मैं सांवला, मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी, मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। इसने कह दिया छोरे ने कि मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी। बिल्कुल। यदि मैं गोरी हूँ, तू काला है, तो थोड़ा सा मेरा रंग उधार ले ले। तुझे जो है, तेरी सहेली, तू भी गोरा हो जाएगा। तेरी सहेली न्यू कहेंगी, न्यू कह काले की बहू आ गई। कोई बात नहीं। अच्छा, काले की बहू आ गई। हाँ। कृष्ण जी कैसे थे? कैसे थे कृष्ण जी? सांवले। काले थे ना? सांवले थे ना? हाँ। कृष्ण जी कैसे थे भैया? अरे हाथ उठा के बताओ कैसे थे? तुम्हें पता नहीं कैसे थे? हमें पता, सांवले थे। सांवले थे ना? हाँ। और राधा कैसी थी? वो तो गोरी गोरी। तो जोड़ी कैसे गई? जोड़ी कैसे गई? ताली बजा के बताओ एक बार, जोड़ी कैसे गई? आहा। मैं सांवला, तू रंग की सै गोरी गोरी, अंधकार हो गया। अच्छा। के करूं? क्योंकि प्रेम की एक बात है भाई, ये सुनने वाली बात है कि प्रेम की बात जमाने में निराली देखी, प्रेम से फलती फूलती हर डाली देखी, प्रेम हैवान को भी इंसान बना देता है और प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। हाँ। कैसी बात कही? अच्छा। कैसी बात कही भैया, समझ में नहीं आई थारे? अरे ताली ठोको ना एक बार। हैं, शर्मा क्यों रहे हो? ताऊ जी, तम भी ताली ठोक दो एक बार। हाँ, चश्मे वाले। सांवला तू रंग की सै गोरी गोरी, मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। गोरी राधा की मिलगी काले कृष्ण से जोड़ी। गोरी राधा से मिलगी काले कृष्ण से जोड़ी। गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। ए गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। मैं कंगला, मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। धन दौलत, ओ माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। ए माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। माँ धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। और सुन सावित्री, एक समस्या और है। क्या? आज तेरी सारी समस्या सॉल्व करके जाऊंगी, बिल्कुल पक्की हाँ भरवा के जाऊंगी। तू कितनी भी कोशिश कर ले। हमारा खाना पीना क्या है? कितनी भी समस्या बता दे, परेशानी। सुन ले। हाँ, सब बता। हमारा खाना पीना है दलिया और खिचड़ी। हाँ। ये दो चीज बनती हैं। सत्यवान। हाँ। छोरे, इसका नाम सावित्री है, सावित्री। अच्छा। हल्के में मत ना लिए। अच्छा। हाँ। लेकिन तेरे घर तो 36 प्रकार के भोजन बनते होंगे। हाँ। बिल्कुल। मेरे बस की नहीं है दलिया खिचड़ी के अलावा कुछ खिलाना। अच्छा। हाँ, चने बाजरा तो खिला सकूं। सुन ले। सुने छोरे, मने तेरी दलिया खिचड़ी भी ना चाहिए। तो मेरी बात सुन। मने दलिया खिचड़ी भी ना चाहिए। जब बताइए। बस तू मेरे सामने बैठा रहिए, मेरा तो वैसे ही पेट भर जाएगा। तने तीन टेम भोजन भी, तने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। तन्ने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। बिल्कुल। ये तो फिकर फिकर में ही आता बोलेगा। अरे इतना ब्याह होवेगा। मैं अलझेड़ा क्यों घाल लूं? हैं? पहले हामी भी भरवा के जब ही तो बात बनेगी। ना चाहिए तेरे 36 प्रकार के भोजन। अच्छा। बता दूं मने के चाहिए? हाँ। भाइयों बता दूं? बताओ। एक बार बता, फिर तेरा जवाब दूंगी। तने तीन टेम भोजन भी, तने तीन टेम भोजन भी महकदार चाहिएगा। ओ बालम का मीठा, रे बालम का मीठा, ओ बालम का मीठा बोल रस दार चाहिएगा। बालम का मीठा बोल रसदार चाहिएगा। अबे निर्धन तन्ने, अबे निर्धन तन्ने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू मलदार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू मलदार चाहिएगा। और सुन ले सावित्री। कह दे। तेरे घर पे चकाचौंध रहती होगी रात के समय। हाँ। पता नहीं बिजली लाइट सब चकाचौंध रहता होगा। हाँ। और मेरे घर हाँ। घोर अंधेरा रहता है। और जो हम दलिया खिचड़ी खावे हैं ना, हाँ। वो भी चांद की चांदनी में बैठ के खावे हैं हम। अच्छा। हमारे पास में रोशनी का भी कोई प्रबंध नहीं। तेरी इस बात का जवाब दूं? अभी रुक जा। हाँ, कह। रह घोर अंधेरा, रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बले। रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बले। कह रहा है कि मेरे घर में घोर अंधेरा, दीवा ना जले, तो दीवा कैसे जलेगा? जब तक अभी तूने बाती का ही जुगाड़ नहीं करया, जलाने वाली का। जलाने वाली का बाती का ही जुगाड़ नहीं करया, तो तेरे घर में तो यूं ही रहेगा अंधेरा ही। जब तेल भी तो नहीं है, मान लिया जलाने वाली आ जा। हाँ। ना तेल है, ना दीवा है, ना वो बाती। अपने आप जुगाड़ कर लेगी। अच्छा। तू एक बार ताऊ हामी भर दे। अच्छा। रे घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। रे घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। चंद्रमा सा, ओ मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। मेरा चंद्रमा सा चेहरा घर में उजियाली करे। और सबसे बड़ी प्रॉब्लम बता रहा हूँ। बता। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है, हाँ। ये छोटी थी। ये तो छोटी थी। सबसे बड़ी यही है। मेरे एक आध और भी है। हाँ, बड़ी। परेशानी, परेशानी टिक्या पड़ा, बिल्कुल। बिल्कुल। मेरे माता पिता हैं अंधे। अच्छा। और अगर मैं तेरे साथ में शादी कर ली, हाँ। मेरा मन तू मोह लेगी। अच्छा। और मैं अपने माता पिता की सेवा भी नहीं कर पाने का हूँ। क्यों? दोनों करेंगे मिलके। ना, ना। अरे तू किसने खाया? तू खुद नहीं करे और मुझे करण नहीं दे। क्यों? मैं खूब करण दूंगी, तू एक बार कहे। मेरे मात पिता से, मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। पीछे ने तो हट। अच्छा, अच्छा। पिताजी ने आण दे। पिताजी आ गए, अच्छा। हाँ। ठीक। हाँ, कहिए। हैं? हाँ। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। देख, तेरे मात पिता को, अच्छा। तेरी माता ने, अपनी सासू ने तो मैं समझूंगी पार्वती मैया, अच्छा। और अपने ससुरे ने समझूंगी शंकर भगवान। बोलो शंकर भगवान की जय। बोलिए माता पार्वती की। अब क्या कहें? हाँ। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। उन शिव गोरा, ओ उन शिव गोरा, ओ उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। अगर ऐसी बात है, हाँ। तो फिर तो मैं कंसीडर करूंगा। सुने, हाँ। कंसीडर वंसीडर कुछ नहीं, तेरे पापा ने भी, तेरे पिताजी ने भी आशीर्वाद दे दिया है। अच्छा। क्यों बापूजी? हैं? वो तो करनी पड़ेगी। शादी के हामी भर लूं, बताओ। न्यू कह रहा अभी और, कुछ और, हाँ, और हाँ, सोचेंगे। करो। हाँ। या तो ऐसे हिलाओ, या ऐसे हिलाओ। हाँ। हाँ, हिलाओ। बताओ। गर्दन हिलाओ, कैसे? हाँ, करवा दोगे? करवा दो, हाँ, हाँ, कर दूं। चलो ठीक है, पिताजी ने कह दी तो अब हाँ है मेरी। चलो। पर ओ उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। अब आप तो बैठ जाओ। हाँ। और मैं कुछ पर्सनल बात करूंगा। हाँ, कर। ये औरतें क्या होती हैं? क्या होती हैं? औरत तो औरत हुए हैं। के फेरों पे तो जितने भी वचन भरेंगे, हाँ। सबकी हामी भर लेंगी। हाँ। एक हफ्ता तो इनके याद रहे। अच्छा। और एक हफ्ते बाद सारे वचन भूल जाओ। ना, हम ना भूलते। तो सुन बात। हमें सब याद रहे, सारे वचन निभावे हैं। तो सुन बात। सातों के सातों। सुन बात। हाँ। कदे फेर लड़े, कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। वचन भर। न्यू कह रहा है, कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। सारी जिंदगी चाहिए। वचन ले रहा है। हाँ। हैं? हाँ। ले वचन, हम वचन देंगे। ले। अब फ्रंट पे आ या बीच में? ले आगा। हाँ। आधे तेरे भाई है, आधी मेरी बहन। हाँ। बहन और भाभी, हाँ। चाची, ताई। ठीक। ठीक है, इनके सामने वचन दूंगी। हाँ। हाँ, कैसे? कदे फेर लड़े। कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। बिल्कुल वचन दे दिया। हाँ। लेकिन अब तू भी एक वचन दे दे। अच्छा। ले लूं? ले लूं वचन? हाँ, ले ले। हाँ। तेरे मन में ध्यान ते सुनियो। कोई शंका है? भाइयों, आप भी ध्यान ते सुनियो, यदि वचन सही है तो ताली बजानी है तमें, ठीक है? हाँ। कदे फेर लड़े, इसा प्यार बरकरार चाहिएगा। तो वचन ले ओ घर में औरत का, ओ घर में औरत का, ओ घर में औरत का आदर और सत्कार चाहिएगा। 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 ये बात समझ में आई? रागनी तो समझ में आ रही होगी, एक बार ताली ठोक दो तो। ये बात, और इस लाइन पे तो बड़ी ताली ठोकी, यो ही बात समझ में आई दिखे सारी रागनी में। बिल्कुल। अच्छा, कहे। देख, जो मेन मेन सी समस्या थी, हाँ। वे तो सब सोल्व हो गई। अच्छा। बस छोटी छोटी सी दो और हैं। अच्छा। हाँ। कहे, छोटी बड़ी जैसी भी हो। हाँ। हाँ। मेरे स्याल दुसाले, मेरे स्याल दुसाले, ना कंबल पास में, मेरे स्याल दुसाले, ना कंबल पास में। सर्दी भी आ गई। देख, गर्मी तो बीत ली, दलिया भी खा लिया। जाडे। अब जाडे का फिकर हो गया उसे के एक गुदड़ी है, दूसरी कहाँ से लाऊंगा? बिल्कुल। और के? भाई वाह, बहुत बढ़िया। बारिश सी हो जा तो पता नहीं कब ठंड हो जा। हैं? मैं कहाँ से लाऊं? जाडे की फिकर होगी। बिल्कुल। फिकर मत ना करे। बता क्या फिकर मत ना करे। हाँ। जब तक हम हैं। अच्छा। हाँ। क्या करेगी? तने जाडा नहीं मरण दे। हाँ। और ना हम मरे। अच्छा। अपने जाडे का जुगाड़ हम अपने आप कर लेंगे। क्या करेगी जुगाड़ में? क्या करूंगी? मैं वहां से ना लान दूं कुछ भी? ना, ना, ना। कहीं तू सोचे मैं पीहर से कुछ नहीं लाना। अच्छा। यहीं जुगाड़ करूंगी। बता। अरे ऐसा जुगाड़ करूंगी, तू भी याद रखेगा। बता। ध्यान ते सुनने की बात है भैया, और ध्यान ते सुनियो, कहे बात। हाँ। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। हाँ, सुनसान घर है डेरा, सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। तेरा जी नहीं लगने का सखी सहेलियों के बिना। तू एक बार तैयार हो जा, सारे काम हो जाएंगे। अच्छा। हम अपने आप कर लेंगे। इसका भी इंतजाम है। तू फिकर में मत ना मरे, बिल्कुल टेंशन फ्री रहे, बिल्कुल टेंशन फ्री। इसका क्या इंतजाम करेगी? इसका इंतजाम तो इतना बढ़िया कर दूंगी, इतना बढ़िया कर दूंगी, इतना बढ़िया कर दूंगी। बता। हाँ, तू बता पहले। मैं बताऊं? हाँ, फिर तेरी बात का जवाब दूंगी। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। तो सुनसान क्या, तेरा तो घर शमशान है। बिल्कुल ऐसा ही है। भूत प्रेत लेटे। हाँ। जब तने अपने ब्याह का जुगाड़ नहीं करा, तो कोई बत्ती जलाने वाली नहीं ले आया, तो शमशान ही रहेगा। बिल्कुल। इसलिए तो कह रहे हैं, इसे आबाद कर ले घर ने। तो के इंतजाम करेगी, बता। हैं? के करेगी? के करेगी? हाँ। सुन, कहे। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। सुनसान घर है डेरा, ना कोई आस पास में। अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। कह करमपाल नई साड़ी। कह करमपाल नई साड़ी। नया सलवार चाहिएगा। न्यू कहवे है कि नई साड़ी है, नया सलवार चाहिएगा। क्योंकि ये नहीं चाहिए। कई औरतें ऐसी हैं, न्यू कहा, आज तो धूप निकल रही है, हाँ। आज ऐसे कलर की साड़ी पहनूंगी या सलवार, आज घटा हो रही है, आज ऐसा कलर चाहिए मुझे। जाने सब है। हाँ, बिल्कुल। जाने सब है। हाँ। हैं? और फंक्शन में अलग। बुकला रहा, बुकला रहा। फंक्शन में अलग, हाँ। और खेत में अलग। हाँ। तो इतनी जाणे मेरे बस की नहीं है। हाँ। बेरा तने सब बातां का है, मेरे सामने ही बावला बन रहा है। तो बता, इसका इंतजाम, जब वचन दे कुछ। तो अब के तोड़ कर दूं? कर। भाई, अब के तोड़ कर दूं? हाँ, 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 हाँ। तोड़ कर दूं? अब के कहता हूँ, अब के तोड़ करूंगी। कह करमपाल नई साड़ी, कह करमपाल नई साड़ी, नया सलवार चाहिएगा। बता दूं मन्ने के चाहिए? बता। ओला तोड़ कर दूं, ओला तोड़ कर दूं, ओला तोड़ कर दूं, ओला तोड़ कर दूं, तू मन्ने गल का हार चाहिएगा। ओला तोड़ कर दूं, तू मन्ने गल का हार चाहिएगा। ओला तोड़ कर दूं, तू मन्ने गल का हार चाहिएगा। मैं निर्धन तने, मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू, मेरे प्यार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू, मेरे प्यार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू, मेरे प्यार चाहिएगा। जी कही पिया जी। आज एक साल पूरा हो गया तेरी मेरी शादी को, आज शादी की सालगिरह है। हाँ, बिल्कुल। सुबह ठीक ठाक आए और मैंने काफी सारी लकड़ी काट भी ली है, लेकिन अचानक मैं लकड़ी काटता काटता या तो मेरे कोई कीड़ा, कोई सांप या कोई जहरीला जानवर लड़ गया, जिससे मेरा सारा शरीर एकदम शिथिल सा पड़ता जा रहा है। मेरे सर में भड़क है, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। सींक कुल्हाड़ा भी मेरे से नहीं उठ रहा। लगता है सावित्री, आज कोई अनहोनी होने का अंदेशा मुझे दिखाई देता है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट ली हैं, आप थक गए हैं। आप एक काम करिए, आप थोड़ी देर यहाँ बैठिए, आराम करिए, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे पिया जी। लेकिन सावित्री। जी। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, यू सर गोड्यां पे धर ले। नहीं पिया जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। अरे मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। सर गोड्यां पे धर ले। अरे मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। अरे सावित्री, मैं जाण गया। सावित्री, मैं जाण गया। सिर पे गरजे काल मेरे। हुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। हुम्मा सा रह्या उठ जिगर में, मेरे कर पल्ले ते बाल मेरे। अरे यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। देखण ते, हाय देखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। देखण ते बंद हो गया, फिर गया मेरे आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। तू अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मेरे मरने के बाद तू क्या करेगी सावित्री, तेरी जवान अवस्था है। और ये दुनिया, ये दुनिया छल की भरी पड़ी है। घर बिगाड़ने वाले तो बहुत मिल जाएंगे, लेकिन बसाने वाला कोई कोई मिलता है। मैं सोच सोच के परेशान हूँ। पिया जी। हाँ। आप क्यों ऐसा सोच रहे हैं? आपको कुछ भी ऐसा नहीं होगा, आप ऐसी बातें मत सोचिए भैया जी। मेरी बात सुन। कहिए। हाँ। अरे सावतरी मैं जाण गया। रे सावतरी मैं जाण गया। मेरी जिंदगी ते खो से। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह से। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह से। अरे दुनिया भरी पड़ी है छल की, जने जने में दोष है। लागे ते कोई जतन बना, तेरा बळता दीवा हो से। लागे ते कोई जतन बना, तेरा बळता दीवा हो से। ये मेरी ओड़ ते दिल की प्यारी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी। ये घूंट सबर की भर ले। मरती भर या प्राण पति के लाड़ा परी कर ले। मरती भर या प्राण पति के लाड़ा परी कर ले। सावित्री। जी पिया जी। कोई कोई घड़ी, कोई कोई सांस बाकी है, और मुझे ये भी पता है कि मेरी लाश को तू मेरी कुट्टी तक नहीं ले जा पाएगी। एक काम करना। क्या? जब मेरे प्राण निकल जाए तो मेरे मृत शरीर को यहीं पे छोड़ देना, जंगली जानवर खा लेंगे, उनका भी भला होगा। आप कैसी बातें कर रहे हैं पिया? और मेरे माँ बाप को ये मत कहना कि तुम्हारा लड़का सत्यवान मर गया, नहीं तो बेचारे अंधे रो रो के अपने प्राण त्याग देंगे। सावित्री, मेरे बाद हाथ जोड़ के विनती करता हूं कि मेरे माँ बाप की तू सेवा करना, अपने माँ बाप समझकर अपना धर्म निभाना। बिल्कुल सेवा करूंगी, लेकिन आप भी बिल्कुल सेवा करेंगे पिया जी। आपको कुछ नहीं होगा और ना ही मैं कुछ आपको होने दूंगी। है न्यू ते मेरे पक्की जरगी। अरे न्यू ते मेरे पक्की जरगी। ये मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। ये ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक, अरे ठावणिया कोई लाश नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक, ठावणिया कोई लाश नहीं। तू तो करके ढेठ चली जाइए। हाय, करके ढेठ चली जाइए। कदे एकली रो रो मर ले। अरे मरती भर या प्राण पति के लाड़ा परी कर ले। अरे मरती भर या प्राण पति के लाड़ा परी कर ले। सावित्री। जी। मृत्यु मेरी होणी है, बीमार सी तू हो जाए। पिया जी। हाँ। आप कैसी बातें कर रहे हो? मैं क्या करूं पिया जी, बताइए आप। एक काम करना है। आपके लिए क्या कर सकती हूँ? मेरी मुक्ति के लिए। जी। हमारे हिंदू सनातन धर्म में दो चार कर्म कांड है, उनको करना पड़ेगा। सुन मेरी बात, क्या करना है। हाँ। अरे एक कोरा, एक नया सा घड़वा लेके, एक नया सा घड़वा लेके, पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। अरे पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। एक करके संकल्प गौ माता का कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, उस धर्मराज का घर ले। अरे मरती मरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। अरे मरती मरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। सावित्री मेरा सिर चकरावे, सिर गोडा पे धर ले। मरती मरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती मरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। सावित्री कने बैठ गई अर यमराज आया। जैसे ही यमराज ने आत्मा निकालने के लिए हाथ बढ़ाया, ए! रुकिए महाराज। यमराज को कोई देख नहीं पाया आज तक, लेकिन सावित्री ने तो हाथ पकड़ लिया। क्यों? एक साल तक निर्जला ग्यारस माता के ब्रह्मचर्य व्रत के साथ व्रत करे थे सावित्री ने। ग्यारस माता के महात्म के कारण यमराज के दर्शन भी हो गए और यमराज का हाथ भी पकड़ लिया। बेटी सावित्री। जी महाराज। ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। पति है? हाँ। तो लाडो, इसका तो हो लिया काम, इसका तो प्राण निकल चुके, मैं तो इसकी आत्मा को निकालने आया हूँ। नहीं महाराज, नहीं। मैं यमराज हूँ। नहीं। और मेरा कर्म है कि मैं इसके प्राण निकाल के इसके कर्मों के अनुसार दूसरे शरीर में इसकी आत्मा का स्थानांतरण कराऊंगा। तूने निर्जला ग्यारस माता के व्रत करे, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन कर लिए। लेकिन मैं मजबूर भी हूं कि मैं तेरे पास आकर तेरे पति के प्राण नहीं निकाल सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि मुझे भस्म भी कर सकती है। लाडो, तू भगतनी है, इसके शरीर से अलग हट, मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी चिता बना, इसके सगे संबंधियों को बुला। सूर्यास्त होने वाला, उसके बाद अंत्येष्टि भी नहीं होगी। नहीं महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं महाराज, और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। एक साल पति का सुख भोग लिया। एक बात और सुन लो सारे, अगर किसे के न्यू बहम है कि हमारी सबकी उम्र साल में है, महीनों में है, दिनों में है, नहीं, हमारी सबकी उम्र सांसों में है। एक सांस भी पूरा होने के बाद फालतू नहीं ले सकता, उल्टा छोड़ नहीं सकता। इसके सारे अंजल पाणी पूरे हो चुके हैं। अब तू तेरा कर्म कर, मुझे मेरा कर्म करने दे। नहीं महाराज। अलग हट जा। नहीं महाराज। हट जा। नहीं। सुन ले मेरी बात। कहिए। हे रे तेरा। सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। उल्टी हट जा। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। मेरा बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। है तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। किसी के मरने से जिंदगी अधूरी नहीं रहती। महाराज। हाँ। अगर आप मेरे पति के प्राण नहीं दे सकते महाराज, तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं तो महाराज, मैं अपने बिना पति के नहीं रह सकती महाराज। वाह, देख्या, ऐसी थी बीरबानी। आजकल की तो रह लेगी बिना खसम के भी। आजकल तो न्यू कहते, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। इसलिए कथाएं गाई जाती है। मातो बहनों, ध्यान से सुनना, यमराज से लड़के कैसे अपने पति के प्राण वापस लेती है। और कोई बात दिल को छू जाए, बस ताली बजा देना, गाने वालों को गाना सफल हो जाता है। अगर कोई बात दिल को छू जाए। बेटी सावित्री। जी महाराज। जीवन जीने के लिए मैं तुझे, तेरे पति को तो छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा, अगर इसकी लाश से तू अलग हटती है तो। महाराज। हाँ। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। है सतवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। क्योंकि पहले वचने, पहले वचने भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। ले वचन, एक, दो, तीन। ठीक है महाराज। लेकिन एक वचन तू भी दे। कैसा वचन महाराज? मैं तीन वचनबद्ध होकर तीन वरदान दूंगा तुझे। अच्छा। किसी भी वरदान में हाँ। अपने पति को नहीं मांगेगी, दे वचन एक। ये क्या कह रहे हैं महाराज? ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो किमे मांगना है। चल भाई। कहिए। है सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिख पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। अरे सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। तीन वरदान दिए। जी महाराज। मांग लिए। हाँ? मांग लिए वरदान सती, मांग लिए। वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिख राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा ने परवीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा ने परवीन मेरा। ये तेरा पहला वरदान। हाँ महाराज। तेरे सास ससुर का राज और उनकी आंखें महाराज। जा दिए बेटी तथास्तु। ठीक है महाराज। अरे सुन ले। हाँ। अगर मन्ने तथास्तु कह दी जी। तो ब्रह्मा जी भी नहीं मोड़ सकते। अच्छा। पक्की बात मानिए। ठीक महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ये जीत उसी की होती है भाई, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वचन दे दिया। जी महाराज। दो बाकी है। हाँ। क्या सोचती है? कुछ नहीं सोचती महाराज। फिर एक काम कर। हाँ। अरे सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता राजा सुपति के। जी महाराज। दो बेटे। यानी कि मेरे दो भाई महाराज। जा बेटी दिए तथास्तु। ठीक। अर ले दो कोन्या। हाँ। ये 100 भाई। अच्छा। 100 भाई दे दे, ताली तो बजा दे बे। 100 के न्यू मिले है। राजी है? बिल्कुल महाराज। तो इसकी लाज तै अलग हट। अच्छा। हाँ। अभी एक वचन और बाकी है महाराज। तो ले। कहिए। 100 भाई तेरे हो जाएंगे। 100 भाई तेरे हो जाएंगे। खुशी आज भरपूर करो। एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद कि तूने अपने पति को नहीं मांग्या। हाँ महाराज। मैं दोहरा दूं, कदे पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ बिल्कुल। पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनकी आंखें। हाँ। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र दिए, तथास्तु। ठीक महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र दिया, जा बेटी, तथास्तु। जय हो महाराज की। है देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती। काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अब क्या रोकती है? दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे? क्या? पुत्र मेरा जब पति अलग हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा। सावित्री! हाँ महाराज। ये क्या मांग लिया? क्या मांग लिया? तू वचनहार हो गई है। कैसे? मैंने पहले ही कहा था। क्या बोला था? कि इस पिता को मत मांगना। मैंने इस पुत्र, क्या है ये? कभी पिता, कभी पुत्र, कभी पति। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो आपसे अपना पुत्र मांगा है महाराज। तो दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप का भी दे दिया। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? ये तो मैंने सोचा ही नहीं। अच्छा। बेटी सावित्री, तूने मुझे अपनी बातों के जाल में फंसा के और ये पुत्र ले लिया। नहीं महाराज, मैंने कोई जाल नहीं बिछाया महाराज। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो you can go, आप जा सकते हैं महाराज, रास्ता यहाँ से जाता है। पढ़ी लिखी सावित्री है। और? मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे महाराज। अच्छा। मुझे डर नहीं लगता। तन्ने डर नहीं लगता? नहीं लगता। मेरा बहुत भुंडा रूप है। ओ, भुंडा। देख रही, पीपड़ी बज रही है अभी तो। मैं जब झोटे पे बैठ के आता हूँ, अच्छे अच्छे डर जाते हैं। अच्छा। हाँ। बेटी तो समझदार है, हाँ। इसकी उम्र पूरी हो चुकी है। नहीं महाराज। ये नहीं बचेगा। नहीं बचेगा? मर चुका है। तो आप अपने वचनों को तोड़ दीजिए, आप वचनहार हो जाइए महाराज, और यहाँ से जा सकते हैं बिना मेरे पति के प्राण लिए। देख बेटी। हाँ? बेइज्जती ना करे, यमराज हाथ जोड़े है तेरे। ना। हाँ। बिल्कुल नहीं मानूंगी। या तो आप अपने वचनों को पूरा कीजिए, वरना आप वचनहार हो जाइए। यो तीसरा पूरा कोन्या हो सके। करना पड़ेगा, वरना आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। एक काम कर। हाँ। तू तीन वरदान और ले ले। ना, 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 पहले ये तीन पूरे कर। तीन तो पूरे कर नहीं सकता, तीन और दे रहा है। कसूता फंसाया तन्ने तो बात। और वैसे भी आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। यो कोई ना हाथ में, बस और सबके में हाथ में है। देख लो महाराज। इसको कैसे जिंदा कर दूं? प्रकृति के नियम टूट जाएंगे। कर सकते हो महाराज सब कुछ आप। नहीं कर सकता। नहीं कर सकते? ना। तो आप जा सकते हैं महाराज, हलवा पूड़ी खा लीजिए और जाइए। हे सावित्री, हे सावित्री, हे सावित्री, तन्ने वचन भरा के। अरे सावित्री, तन्ने वचन भरा के। चक्कर बीच फंसाया। नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, आंधी ना आवगी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आंधी ना आवगी माया। या क्यूकर जीवित कर दूंगा। अच्छा। मैं तेरे पति की काया। सब कुछ, हे रे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। भगवान तो भजन में है। बोलो दादा बाला महाराज की जय। एक रास्ता है तेरे पति को जिंदा करने का। कैसा रास्ता महाराज? तेरी उम्र हाँ। आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। तेरी आधी जिंदगी मुझे दान कर दे, हाँ। 50 साल, तो मैं तेरे 50 साल तेरे पति को दे दूंगा। फिर अच्छा। 50 साल तू जीना, जी। 50 साल तेरा पति। पर सोच ले, घणा ही हुआ 50 साल मौज मारेगी, पता ना कितने सत्यवान और मिल जा। सोच ले, तेरी परीक्षा भी है ये। आधी जिंदगी देणी पड़े तब यो जिंदा हो, ना तो ना होगा। बोल। महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी ताई। आजा तम बताओ, हाथ ठा के तम भी दे सको, 2-4 साल अपने धणी ने दे सको। कौन कौन दे सके, हाथ ठा के बताओ। 40% ने हाथ ठाया, ध्यान राखियो। 60% ने बोली कोन दे, पड़वा देखी जागी। ल्या, दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। ले, तेरे पति को दी आधी जिंदगी। खड़ा हो जा बेटा, बस बजा दो ताली में जोरदार। अरे मान सिंह ने, तेरा किमी हालचाल बूझ ले, आधी जिंदगी मिली है। है मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा।